स्वर्गवासी माता शांताबाई कल्याण चव्हाण ये माता माऊलीन 18 तारखेन स्वर्गवास वेगो अन आजेरो सहावे दनेर कार्यक्रम हमार सामू आयो छ, कारण हम भजने करता आवगे छा। कारण चला, येऊ दे। देखो, ये धरती पर जे मनक्या जीव जन्मेन आय छ, वोन एक दन जाणूच छ, हे सृष्टीरो नियम छ। आज माता माऊली चलेगी, सवार आपणेन जाणू छ। ओर माई काई अतरा दुःख मानेर गरज छेई। माता माऊलीर वय पण वेगो तो। आणि आजकाल जमानेर माई 70-75 वर्षेर आंग कोईच मनक्या टकरे कोनी छ। आणि व्यसने माईच लोक लागे जको तो माईच गाडी फेल वेजारी छ। करताणी गोर समाजेन केवढू छ क भा व्यसने माई कमी रे दो। सेवा भायान आपण माना छा, पण सेवा भाया जे केगो जको आपण माना नी। देव करन, भगवान करन आपण सेवा भायान मानरे छा, बरोबर छ। परंतु वो जे आपणेन शिकवण देगो छ, जे केगो छ, वो प्रमाण आपण वागरे कोनी छा। हेलो। कारण हरी भजनेरे कार्यक्रम रखाड मेले छ। स्वर्गवासी मातान दी छोरा, वो पर की एक छोरा उनरो स्वर्गवास वेगो छ। आणि नानक्या भाऊ राजू कल्याण चव्हाण ये कार्यक्रम रखाड मेले छ की याडीन शांती मळी चाय, याडीन मोक्ष मळी चाय, आची जागा मळी चाय। कारण आता हरिनामेरो कार्यक्रम रखाड मेले छ आणि दररोज हरिनाम चालू छ माता माऊलीर नामेती। कारण हनु केगे छ महाराज, भारतवासीरो भाई, भारते म्हणजे जन्म वेगे गोर समाज। पूरो भारत देशेर माई लोकोरो एकच रेणो छ, एकच बोलणो छ, एकच भाषा छ। बाकी लोको नी, आपणो समाज जरी छ, परंतु भाषा एकच छ। कती जाव तम। कारण वो भगवानेन आपण विनंती करा, आराधना करा। चराचरेमा वास करेवाळ चैतन्य शक्ती, बुद्धी माता, गजानन महाराज, विश्वव्यापी जगत जननी, कुलस्वामिनी जगदंबा देवी, गोरूरो जगतारू, असो अखंड ब्रह्मचारी नायक जगद्गुरु सेवालाल महाराज, कृपावंत असो दयाळू अखंड ब्रह्मांडेरो नायक जगद्गुरु सेवालाल महाराज, सामत दादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य हरित क्रांतीरो नेता, स्वर्गीय वसंतराव नाईक, संत ईश्वरसिंग बापू, रामराव बापू, लक्ष्मण चैतन्य बापू, ये सारी आपणे गुरुन, आपणे महाराजेन, आपणे दैवतेन आपण ध्यान करताणी वो आपणेन जे दिशा वतात चलेगे छ, वो प्रमाण आपणेन वागेर छ। वो जे भजनेरो छंद लगायेवाळो कविवर्य प्रेमदास बाबा, ज्योतिराम बाबा, दयाराम बाबा, और नहीं ईश्वरसिंग बाबा, शिवचरण बाबा, ये आपणेन भजनेरो नाद लगान चलेगो आणि भजने माध्यमाती आपणे समाजेन जग जागृत करन चलेगे छ। वोच प्रमाणे आपणेन रेर छ। कारण कसं, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। धन्य आज दिन स्वर्गपरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की, ईश्वर सिंह भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। देखो, सांभळो। आज सहावे दनेरो कार्यक्रम आपणे सामू आयो छ। आणि आपण से भजन करे करता आता हजर वेगे छा। माता माऊलीन मोक्ष मळ। कारण हात जोडाछा, पगु पडाछा, कर परेद भाव। ए हा हा हा। ए हात जोडाछा, पगु पडाछा, ए कर परेद भाव। ए जीव जंतु पद। अरे अपेक्षाधारी होळो मांडाछा, बुद्धी देद। अन आड मार्गेन मार्ग। अन अन्यायेन लढो शिकाजो आछो करद। वा भाई वा। अन जय जयकारेरो झेंडा। अरे सारी देवताती मोटो भरोसो, तो पर सेवा। अरे भरोसेरी शक्ती। अन समाधानेरो रंग चढाजो आजो। सेवा भो। ज्ञान प्रेम दासेन हातले। असे माध्यमेती गुरुजी, आज सहावे दिनेरो कार्यक्रम हमार समू आये छ। हमने तमा ध्यान किदे, कारण हम तमने धन्यवाद कराछा। ओरांग कुणसी कार्यक्रम सुरू करे छ तो गणरायान हाक मारू करन वेद शास्त्रे माई कविवर्य आणि गुरुजन लोक शास्त्रे माई वतान चले गे छ। कारण ए गण गाऊं गौरी नंदन, पेलो प्रथम करू वंदन। गण गाऊं गौरी। गण गाऊं गौरी। पार्वता सोबतून माता। महादेव खालतून पिता। तिन्ही ताले मतून वरदान। गण गाऊं गौरी नंदन, पेलो प्रथम करू। तारो स्वरूप अति सुंदर। पेल निळो पीळो पीतांबर। वा, वा, वा। बेसेन उंदरेरो वान। गण गाऊं गौरी। कपाळेन सिंदुरेरी वटी। गजराती भरी तारी मुठी। वा, वा, वा। तारे बिना हालेनी पारे। गण गाऊं। बेसती देव माता सरस्वती। वा भाई वा भाई वा। मीठो बोले देख मारी वा छाती। दास गोविंद घाल रो डाले। बोलो गवारे। करताणी आपण गणरायान हाक माररे छा। आओ। तो गणराया आजो तारे समू हमारो एक जीव आयो छ। हा। ओन आछी जागा देस। हा। ई माता ये देती कल्याण भियान म आछो ओळखतो तो। हा। नानक्या तो। हा। तरी पण गुरुजीनो सोबत म हिंडतो तो। जरी मन ना देतो नो लारे हिंडरो शिकेवाळेन। हा। कारण म बी शिको महाराज। हा। शिवलाल गुरुजी आणि हे जे बाकी हमार गणेशा वगैरे ते, हा, वो आछे म्हणजे माती आंगड, हा, परंतु वोनूर अनुकरण करतो तो म, कारण म बी नोकरीन लागो। हा। कारण वोनूर, शिवलाल गुरुजीन से मालम छ। हा। नानक्यापणेती मार डोकरी सोबत आओ, भजन करा ओळी। हा। कारण आओ महाराज, ये घरेरो सान चलेगो छ महाराज। हा। हाय घरेरो जे कर्ता आणि जे सान तो घरे माही, हा, जो बात चलेचो भगवान, वोनून लेन चलेगो छ। हा। असो काही छे चा दुःख मानेर गरज छेनी राजू भाऊ। होता होता छ, सेन सवार आज माता चलेगी, सवार आपणेन जाणू छ। हा। कारण ये घरेरो चलेगो साज, मारी याडी दिखायेनी आज। घरेरो चलेगो साज। बोलो, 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 साज मारे। कती ढूंढू तो कती लाभेनी। हा, हा, हा। केनी पूछू तो पतो केनी। ओ, ओ, ओ। मन मारो सुचेनी आवे। ये घरे चलेगो। आंग देखू तो मोटो डूंगर। वा, वा, वा। ओरे पार पुरेनी नजर। काही धोको दिनी चालो। ये घरेरो चले। आज कुणसे गामे म मुकाम। वा, वा, वा। प्रभु देखरो ओरो ठिकाणा। तारे हरदेम आवछ राज। ये घरेरो चलेगो। माता माऊलीन स्वर्गवास वेगो छ। करताणी सेन सुनो सुनो लागरो छ। माता माऊली दखाडी कोनी छ। करताणी ओर नामेती आता भजन कीर्तन मान मेले छ। कारण काही सुनो सुनो लागसेन, भगवान बलाले गो नार। सुनो सुनो लागसेन। माया छेनी मन लोभी छ। माया जाळेती नातो तोडन रे भगवान। काई सुनो सुनो लाग। सेवा भायान मारो नमन। एक आत्मा ई तारे कन। आची जागा दे देस भाया ओन। काई सुनो सुनो लाग। शिवदास गारोच भजन। स्वर्गवासी मातान प्रणाम। आची जागा देस भाया ओन भगवान। काई सुनो सुनो लाग। रमेश महाराज, भाऊलाल महाराज आणि गोपीचंद चव्हाण महाराज। हानू छ। हाय जागा पर माता आती ती, बेसती ती, उठती ती। अच्छा, चालू, चालेल, चालेल। कारण वो म्हातारी आता गादी सुनी सुनी दखारी छ। कारण ए आज मारी याडी सुनी पडी गादी रे। ए केन करू फिर्यादी रे। ए आज मारी याडी सुनी पडी गादी रे, केन करू फिर्यादी रे। ए आज मारी याडी सुनी पडी गादी रे, केन करू फिर्यादी। मारे याडी रो पेलकारो पान। हारे हारे बगियारो सुका गोरे फूल। ए धन कर तारे रोवा बेटन होरे, केन कर आज मारी याडी सुनी पडी गादी, केन कर फिर्यादी। गामे माईती गमागो एक हीरा। एक जान ढूंढू रे मोरो रे पिसारा। अन ध्यार कर ताणी रोवा बेटन बोले, केन कर फिर्यादी। आज मारी याडी सुनी पडी गादी, केन कर फिर्यादी। अरे मोटके नसीबेम चुकेवाळ छेनी। वा, वा, वा। ए आज चलेगी माता जायेवाळो तुई। अरे कुण मेलो रखवाली, कुण रखवाली? केन कर फिर्यादी। बोलो, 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 केन कर फिर्यादी। ये भजन सामळताणी आदिनाथ उत्तम चव्हाण, ये भिया सामुती 51 रुपया बहुमान छ महाराज। ये 50 रुपया उन्होंने परत करो। कारण 2 मिनिटे छुटे बाद जाता तमने ना। कारण महाराज, अंगाडी खूप गरिबी रे रमेश महाराज हमारे एवढी। कारण हनु केगेच संत, हा। हमारो ईश्वर सिंह महाराज आयो, हा। रामराव महाराज आयो, हा। गामोगाम आपणेन आछी आछी मार्ग बतान चलेगो। हरिभक्त भानदास महाराज। ये भजने सामळताणी हमारो ज्येष्ठ हरिभक्त भानुदास महाराज, ये महाराज सामुती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ महाराज। हा। ईश्वर सिंह महाराज आता तो आज ये तांडे माई। हा। आणि आछी आछी वाते केन चलेगो। हो। कारण, हा। लखन लिया तो मग वाचू। सरसाबाई। सरसाबाई हाबू चव्हाण। हा। ये माता माऊली सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ। सामकी याडी जेतालाल महाराजेरो आशीर्वाद छ। हा। वो प्रमाण नवनाथ गोपीनाथ चव्हाण। हा। ये भिया सामुती 21 रुपया बहुमान छ। केतो केतो रेगो। हा। ईश्वर सिंह महाराज आव जाव, ये सेवकुन मालम छ, जे नवीन पिढी छ, वरून मालम छेनी। तर ये तांडेर माई एक प्रकारे गोकुळ र महाराज। हा। खूप काही गरिबी र। हाओ। ये भजन सामळताणी गुलाब सदाशिव चव्हाण, ये बापू सामुती, भिया सामुती, 101 रुपया बहुमान छ। कारण काही कच? हा। बोलेती गरिबी हाटेनी रे, संत बोल केनी पटेनी रा। बोलेती गरिबी हाटेनी रे, संत बोल केनी पटेनी। बोलेती गरिबी हाटेनी रे, संत बोल केनी पटेनी। बोलेती गरिबी हाटेनी रे, संतेर बोल केनी पटेनी। हा। वो टेमेन आपणेन बापूजी केतो तो। हा। गुरुजी, वो प्रमाण आपण वागे, कारण आज आपण परिस्थिती आज छ। हाओ। गरिबी फक्त बोलेती वेनी, अनुकरण करणू लागच। हा। वो प्रमाण वागणू लागच। संत लोक तमने फक्त वाट वतावच। हाओ। वो वाते प्रमाण जर तम गे, हा। तो तमने न कहीं कमी पडेवाळ कोनी। हा। पण, हा। बोलेती गरिबी हाटेनी रे। बोलो, बोलो, गरिबी हाटेनी रे। ए जमानो संदिलो, आचरण गंदिलो, मनक्या वेरो बांधिलो। सत श्वास केनी रटेनी रे, संतेरो बोल। बोलेती गरिबी हाटेनी। गळो कटागो मन पानेरो। सोगत वेरो नकली चाहूरो। दादाती पोती दटेनी रे, सत बोला। बोलेती गरिबी। संत केगेच वो प्रमाण आपण वाग्या, हा। तो आपण फायदो व्यालो छ। हो। कारण सेवालालेन आपण विनंती करा। हा। तर गोर समाजावर खूप काही हाल छ। आज